जितना भी ढिकला रही। हाँ। ठीक होता है रे। अभी देखिए ना, अभी ऐसे दिखा था। अगर अभी इतना साफ दिखा था नहीं? शांत भाव, साफ दिखा था, विचार, क्लियर दिखा था। और निमन बार बार बअदन मइय्याँ, नीन अपना अपना नीन दलिया गुसन नीन राखे, इजा इजा अमके मना, आपसे नीन है बाबू रअदस मला, आप घूमबो चिओ। चिओ भी। औंगे नीन अपना अपना दलिया गुसन नीन रअना पड़ा। बोलना मल्ला, मला, करम तरा ती मुँह नन्ना, मुँह नन्ना रई निमन। लेकिन गोलैया ती रई, निमन हुरमी पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण, चरियो कोरन करम रचा रई। औंगे नीम अन्ने अमके सोचा, ओन गुसन दिम रओ। हाँ, तब जितना भी इन्ना टुकु टोला धरती ता मौजन ता पहान पुजार, सुसारी महतो पनभरा, अगुवागंज, इन्ना टुकु टोला धरती नू करम ही त्योहार मनाबआ लगदत। हे करम राजा, ईर ही एड़पा पल्ली, निंग्है ख़द्द ख़र्रा, एका लेखे जिया कया, दव लेखे सोच चिंतन मंथन नना लगनर, इन्ना दव लेखे तमाम हिसाब ती ननर, और दव लेखे इन्ना ई भइयो गे, अरे, इसलिए मोके छींक के तुम क्या करत है? और पासा इन्ना सब भइयो गे, हे धर्मे चाला आयो, हे बंगा आयो, हे करम राजा, हे करम गोसाई, इन्ना दव लेखे ई गे मनोकामना इन्ना पूरा ननके, और दव लेखे इन्ना हुरमी चीज पूरा ननके चिके, इन्ना ख़द्द ख़र्रा रोनहा झोनहा, तमाम हिसाब ती होरमर गे, होरमर संगत के मिंखोर की इन्ना दव लेखे हाथ ती हाथ, अधिकार ती नीम प्रार्थना ननोर मइय्याँ बगर, तो निमा गे पढ़ाई नू लिखाई नू हुरमी गे संगे चिओ, अन्ने लेखे नीम संगे ननोर। औंगे होरमर खेखरन कप्पत की, अरा दव लेखे नाम गोहरारोत। जय धर्मेस, जय चाला आयो, जय आदिशक्ति। दव लेखे नाम खेखरन कप्पत की गोहरारोत। और मइय्याँ बगर ती आग्रह रई, होरमर खामट निकलना रई, कम से कम माइक के बंद करें, इधर उधर नखे ताके। जय धर्मेस। असन देखा, देखा। एंगे लगे साथ देखा, देखा। बंगायो चाला डहरेने दा। तंग्है जिया लेखा धरमे होरमर गही जियना बंगे एरना लूरना चिआ बंगायो सिखरना लूरना चिआ। पापी गा रअदम पाही दोषी गा रअदम पाही नीनिम धरमे ता आड़ोय बंगायो। नीनिम धरमे नोर। अना यादी मुन्ना मानिका नीनिम धरमे रअदे बंगायो नीनिम। पठक कहाँ गेले? एक बेर होलो। हाँ, एक बेर होलो। जय धर्मेस, हे सधर्मे, वोल्टेज बढ़ाए। हे आदि शक्ति, अयंग चाला, अरे फोटो में ठीक दिखा, देखा दे इसमें। निंग्है माया, वीडियो कर में तो स्लो हो गया। नीनिम, ठीके, मेरेखा, चंदो, बीड़ी, बिनको, अरा चिच्चम्मे, आल खद्दारी, सिरजन अंजरकी, नृत्य तरा, आशीष, दुआ, चिआ लगते, पोसआ, परदआ लगते, हे सधर्मे, निंगन मोदरा की ऊखा डहरे नू बरअर रअदम, हे सधर्मे, दया नना, सोगी नना, ऊखा गही डहरे ती ओथरा की निंग्है स्वर्ग बिप्पा धरमी डहरेन ईदा, हे सधर्मे, एम्है जनम जनम ता कस्सा, लोभी, लालची, छल कपट, फड़ना, लुड़ना, हिसगा, पोटंगा, नाद, मुदर, दोषी, दुश्मन, बेईमान, शैतान, हुरमिन मलदव, लूरन तरबोटी ननर की निंग्है सत धरम, मान धरम, बेला जरगर, जरा शांति मनर की निंग्है राजी, चाला राजी, कुंडी राजी, अखड़ा राजी मनाने का, हे सधर्मे, इन्ना टुकुटोला धरती नू मौजन ता पहान, पुजार, महतो, पंथरा, सुसारी, अगुवागन द्वारा नाम इसन कहानी, खीरी, मेना मलत्तत, दालिखा, करम राजसी, दालिखा पूजा अर्चना नना लत्तत, हे करम राजा, हे करम राजा, एमा गे, एम जे भी दुखे, तकलीफ चीखा लत्तत, इन्ना हुरमी एम्है दुखन ले होके एकासे गंगा जमुना नीन कालके आलखा बहबा की चिके निंग्है संगे की दव लेखा इन्ना करम अधरम मनाबआ लगदत। इन्ना ती एम्है एड़पा पल्ली दव लेखा सुखे शांति मना नेका। हे सत धर्मे, एम गरीब मोदरका मनोर गही बिनती, प्रार्थना, पुकार, अर्जी मेनेरा, ए मइय्याँ एक मना, सहाय मना। जय चाला आयो, जय सरना आयो, जय करम राजा, जय करम गोसाई, जय धर्मेस। ओन्टा भजन, जय धर्मेस। इलन तक के। हे चाला आयो, बंद लग रहा है। हे करम राजा, हे मैं खांजला कोया मान निंगा गे अम्म चिअदन। हे मैं खांजला को तीरना निंगा गे अम्म चिअदन। होरमर ताली के संग चिओ। हे चाला आयो, ए बेरल चिओ निंगा गे। हे करम राजा, ए बेरल चिओ निंगा गे। ऊपरे उठा के बनाओ। हाथ हटाओ। घासी अर